कहाँ तक जाथे कर? ए तरफ देख सकत आप। फुल प्रैक्टिस चलत हे संगवारी हो, गेड़ी दौड़ के। फर्स्ट इनाम 1100 रुपया लेना है। चंद्रिका कौशिक, तो हमन प्रैक्टिस करे अपन गेड़ी दौड़ के लिए? नहीं, छोटे में करत रहे हम। छोटे में करत रहा? हाँ। तो काफी तेज दौड़े हैं। हाँ। आप मन के संग दौड़त दौड़त मुंह फर गे मैं। हाँ। अरे काय? आलू गुंडा। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, अभी आज पहुंचे हन बालको के रामलीला मैदान और हमर यहाँ मनात हे आज हरेली महापर्व संगवारी हो, छत्तीसगढ़ के पहली तिहार। तो बहुत सारा कार्यक्रम यहाँ रखे गा संगवारी हो, गेड़ी दौड़, नारियल फेंक और मटकी फोड़, बहुत सारा सांस्कृतिक कार्यक्रम होत हे। तो चला आप मन ला, तो संगवारी हो, कुछ पल के बाद मटका फोड़ शुरू होने वाला है। तो नारी शक्ति मतलब पूरा समर्पित है, महिला मन का स्पेशल चला का खाली फोटो खिंचाया। ठीक है, तो संगवारी हो, देख सकत हो, ये मन सब संचालक है, मन पूरा मटकी फोड़ पूरा संचालित करी हे मन। तो देख सकत हो आप। तो संगवारी हो, नारियल फेंक अभी शुरू हो चुके हैं, तो आप ला दिखा रहे हैं। तो काफी जबरदस्त माहौल है। ये तरफ देख सकत संगवारी हो, जबरदस्त फेंके है। ये तरफ देख सकत हो, कहाँ तक पहुंचे। ये तरफ देख सकत हो अपन, कहाँ तक आएगा? 17, 17। ठीक, ठीक। तो संगवारी हो, देख सकत हो, बड़ा जबरदस्त माहौल है यहाँ हमारे बालको में। नारियल फेंक कार्यक्रम के देख सकत हो अपन। काफी मस्त माहौल है, देखता है कहाँ तक जाथे कर। ए तरफ देख सकत हो अपन। तो संगवारी हो, कर्मा नृत्य के साथ हमार हरेली के महापर्व मनाए जात हे। ये तरफ देख सकत हो अपन। तो कर्मा नृत्य के साथ संगवारी हो कार्यक्रम शुभारंभ होते हैं। तो संगवारी हो, मटकी फोड़ शुरुआत हो चुके हैं। अब देखा था कौन विनर होते। तो संगवारी हो, काफी जबरदस्त माहौल है हमर बालको में हरेली तिहार के। ये तो आप देखो। तो संगवारी हो, देख सकते हो यहाँ के माहौल है काफी कुछ है। अरे, अभी तक एक भी मटकी नहीं फूटे है। काफी जबरदस्त माहौल हमर बालको रामलीला मैदान में हरेली तिहार के। और एक और प्रतिभागी आगे बढ़त हे संगवारी हो। बस, ये तरफ देख सकत हव। तो संगवारी हो, बस थोड़ा सा चूक गे, काफी मंजिल के करीब रहिसे। ये तरफ देख सकत आप मन। Well done, well done. तो संगवारी हो, पहला विनर मिल चुके हैं। प्रतिभागी आ चुके हैं। Right, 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 right. Right, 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 right. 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 शर्म मत करो। बस। ठीक है। शिल्पी यादव जो मटकी फोड़े हे, गुड़िया के नाम हे शिल्पी यादव। संगवारी हो, देख सकत हो, गेड़ी में सब प्रैक्टिस करत हे। हमारे महेश साहू भैया फुल प्रैक्टिस करत हे, गेड़ी दौड़ पार्टिसिपेट करही अइसे लागत हे। ये तो देख सकत हो आप, ये तो देख सकत हो आप। ठीक है, ये तरफ देख सकत हो आप मन, फुल प्रैक्टिस चलत हे संगवारी हो गेड़ी दौड़ के। फर्स्ट इनाम 1100 रुपये लेना है। तो संगवारी हो, छोटे छोटे लइका मन गेड़ी दौड़ में पार्टिसिपेट करत देख सकत हो, भाग लेथे। पूरा देख सकत हो पूरा। तो संगवारी हो, अभी शुरू होने वाला है गेड़ी दौड़। तो आप मन ला दिखाबो गेड़ी दौड़। ये तो देख सकत हो, छोटे छोटे लइका मन भी पार्टिसिपेट करे हे गेड़ी दौड़ में। तो देखा, अब देखथन कौन विनर होथे गेड़ी दौड़ के। देख सकत हो। ये तरफ देख सकत हो। तरफ देखा। साथी मन पहुंच चुके हैं गेड़ी दौड़ देखे बर। भाग नहीं लेते था। अरे लेना चाहिए थोड़ा। लाइन में लगे रहा, लाइन में लगे रहा सब। अब देखथन संगवारी हो गेड़ी दौड़ में। थोड़ा ऐसा। जय जोहार। प्रतीक साहब। दौड़ शुरू होने वाला है, तो शुरुआत हो गई। देख सकत गेड़ी दौड़ के, अरे बहुत भागे पड़त। तो संगवारी हो देख सकत हो, अब देखथन कौन फर्स्ट आथे। तो संगवारी हो जोरदार ताली बजाओ, हमर पहला विनर मिल गए। ये तरफ देख सकत हो संगवारी हो, और ये हमर दूसरा विनर, और ये हमर तीसरा। तो संगवारी हो, पहला राउंड के तीन विनर मिल चुके हैं। और बाकी मतलब प्रसाद दे के भेज दो भाई। पाँच झन देना है। अतः पाँचों हो गए। पाँच झन के हो गए संगवारी। अंकल अब पहला आए हे, तो थोड़ा एकर से जानथन, का नाम है अंकल अपना? चंद्रिका कौशिक। चंद्रिका कौशिक। तो हमन प्रैक्टिस करे आप मन गेड़ी दौड़ के लिए? नहीं, छोटे में करत रहे हम। छोटे में करत रहा? हाँ। तो काफी तेज दौड़े हैं। हाँ। आप मन के संग दौड़त दौड़त मुँह फर गए मैं। हाँ। तो संगवारी हो, हमर फर्स्ट विनर है गेड़ी दौड़ के, काफी तेज दौड़िस हे, काफी अच्छा लगे संगवारी हो। तो जो जो पार्टिसिपेट ले सब ला बधाई देता हूँ। कोशिश तो करे सब, लेकिन हर कोई फर्स्ट नहीं आए। तो बहुत बहुत, तो संगवारी हो, दो ठे मटकी फूट चुके हैं, जबरदस्त माहौल है हमर बालको रामलीला मैदान में। अब देखत हन तीसरा मटकी कोन फोड़त हे अब। तो अभी अगला प्रतिभागी आत हे, तो अपन देख सकत हन जबरदस्त उत्साह है सबके में। तो अगला प्रतिभागी आत हे, अगला प्रतिभागी ल देखत हन संगवारी हो, इस बार मटकी फोड़ पाथे कि नहीं पाथे तेला। बढ़त हे मटकी फोड़ के लिए। अब देखत हन मटकी फोड़ पाथे कि नहीं पाथे तेला। तो देख सकत हन अपन। तो थोड़ा कॉन्सेंट्रेट करे तो संगवारी। देख सकत हन। तो संगवारी हो, देखत हन का होथे तेला। तो संगवारी हो, थोड़ा सा चूक गए। तो संगवारी हो, देख सकत हन। तो संगवारी हो, थर्ड मटकी के विनर मिल गया हमन ला संगवारी हो। इतना देख सकत हो, गुड़िया, मतलब छत्तीसगढ़ी व्यंजन आप ला दिखा का का बने तेला। ये तरफ सब फोटो वोटो खिंचा संगवारी हो। चल आगे आओ। तरफ देख सकत हो आप। चलो, आप वहाँ लेके चलत हूँ। हरेली तिहार कार्यक्रम बहुत ही जबरदस्त हमर बालको में चलत हे। हमर मोर साथ बिहारी साहू भाई है और हरेली तिहार में दोनों भाई पहुंचे हैं। तो कैसे लगा बता? बहुत बढ़िया लगत हे कृष्णा भाई, एकदम आनंद। तो हर वर्ष ऐसने होना चाहिए। ऐसने होना चाहिए हर साल। कामा भाग ले रहे थे? मैं नारियल फेंक में भाग ले रहे हैं कृष्णा भाई। जीते कि नहीं जीते? हाँ यार, जीता तो नहीं, लेकिन भाग ले रहे थे, वो खुशी। तो संगवारी हो, जीतना जरूरी नहीं है, पार्टिसिपेट करना बहुत जरूरी है। तो काफी अच्छा लगत हे और बहुत ही मजा आथे। तो आपो मन भी हरेली तिहार में पार्टिसिपेट करा संगवारी हो, काफी अच्छा लगत हे। तो ब्लॉग में बिल्कुल बने। तो संगवारी हो, यहाँ पर होने वाला है अभी खिचड़ी वितरण। तो ये तरफ खिचड़ी वितरण होने वाला है। तो देख सकते हो यहाँ पर बने छत्तीसगढ़ी व्यंजन, थोड़ा अपना दिखाओ, चलो। ये तरफ देख सकत हो अपन छत्तीसगढ़ी व्यंजन, अपन अरे का है? अरे आलू गुंडा। तो संगवारी छत्तीसगढ़ी व्यंजन यहाँ पर बनाए हैं अपन, आलू को भाषा छत्तीसगढ़ी व्यंजन के। अरे यार, शानदार फोटो खिंचा यहाँ पर। लगे हैं तो लइका मन झूला थोड़ा अपन दिखा। और यहाँ मुझे